जय श्री श्याम। सारया नै हाथ जोड़ के राम राम। और मेरे चैनल पर सब दर्शकां का स्वागत है। तो या ग्यास आले दिन की वीडियो है, या गेरणी में गई थी भूल, अर या मन्नै काल गेर देणी थी उस वीडियो में जोड़ के। बस कोन्या कई ढाल दिमाग अलझ पलझ रहा है, तो कोन्या ध्यान रहा। तो आज देखो, हम चाले तीनों जणी ग्यास के बरती थी मैं रोशनी मंदर में। तो मैं पहले दिन आली ग्यास थी ना, उसनै नहीं थी, मैं दूसरे दिन जो ग्यास थी ना, उसनै बरती रही। या वीडियो बेरा ना आडी क्यूकर बना दी, बेरा ए ना पाट्या। रिंकू नै बनाई थी या काम आली नै, या बेरा ना आडा टिड्डा क्यूकर कर गई या। चलो कोई ना, यही मंदर में पहुँच गए। घाम था कसूता, मेरा तो वो है भाई काम हो बारी, के बेरा 9, 9:30 का टेम होगा। बालक नुहाणा धुआणा, डेयरी में तै आणा अर काम करणा, फेर आगे भी आड़ा चुटमुट चालता ही रहे, लुगाई नै के काम सापड़्या करे। अर तो जब ये हम उस दिन पहली ग्यास नै सारे कचरे बिक गए, कचरे होणे थे सारे हांड लिए रोशनी, सारे धक्के खा आई, कचरे नहीं मिले किते। फेर ये मखा भाई केले ले चालते ही रोशनी के करां, पाणी का एक एक घड़िया ले आए अर फेर केले ऊपर धरे। रोशनी नै तो बीजणा भी नहीं मिल्या था, मैं बीजणा तो ले आई थी। बीजणा के मैं तो कई दिन पहले नजफगढ़ तै बीजणा ले आई थी। मखा फेर एट ए टेम कित भाजूंगी। तो ये केले अर यो बीजणा, रोशनी ना बीजणा मिल्या। फेर कोई ना, मखा भाई बेरा ग्यास माता नै, अपणे मन तै होणा चाहिए। तो ये पंडित जी नै बैठा लिए थे, इन्नै बोल्या अक संकल्प दिवाऊंगा। दूसरे मंदर में पहले जाया करते, उड़ै तो कोई नहीं संकल्प दिवाया करता, पर यो संकल्प लेणा चाहिए सब क्यांए का। तो यो संकल्प दिवाओ था, तो बढ़िया बढ़िया इसनै पूजा पाठ करी, बात बताई। तो मखा यो बताओ था कामिल कामिल, इस मंदर में कोई नहीं जाता बेचारा पंडित सूधा। अर यो 20 साल पहले, 20-22 साल पहले का मंदर बण्या उड़ै है, सै तो छोटा है पर या है ठीक सै, इसमें कोई भी नहीं जाता। बेरा ए ना के बीमारी है, कॉलोनी भरी पड़ी है या रोड पार आली। अर जिस मंदर में कोई भी नहीं जाता हो ना, उस मंदर में जाणा चाहिए। पहले ग्यास नै मेरा जी कर गया था, पहले दिन मखा नीतू उसमें चाल, तो उसमें गए थे हम। फेर मखा आज इसमें चालां ए रोशनी, कोई भी नहीं जा रहा इस मंदर में। बेरा नी इस पंडित तै के बैर सै, कोई भी ना हामता। फेर हमनै अपणा पूजा पाठ करके फेर यो भोळा नुहाया। मखा भाई यो भी कर लिया। हाँ, तो लाग रहे थे, इब इस्से में रोज जाण लागे, कदे एक आधे दिन टेम ना लागता, ना तो जाया करां। इब तो दुनिया ए मंदरां में बड़गी, कुण जाण्या करता किसे नै टेम था, किम्मे भी किसे नै टेम नहीं था। सब कहे धंधे ना सापड़्या करते, पर धंधे तो इब भी निरे हैं। पर जरूर मंदर में जाण लागी सब तड़के नहा धो के। पहल्या नहीं था यो, इब पाप घणा हो गया तो धर्म भी उस तै बाद होण लाग गया। असली कलयुग आ रहा है, कति घोर कलयुग। कलयुग में भगवान याद करया है, दुनिया नै टेम ए नहीं था। बस सबके मन में भगवान था, सब मिलजुल कर रहा करते परिवार में, यारी रिश्तेदारी खूब, सब क्यांए का न्यू रहा करता। अर इब तो जितना टेक्नोलॉजी आ गई, उतना इंसान दुखी हो गया कति। तो यो तुलसी का दीवा लगाया था मन्नै, मखा रोशनी भोळे पै ना लागता, तुलसी की लकड़ी, सूखी लकड़ी का दीवा। तो इसनै आड़े ला दिया, मैं उड़ै कृष्ण जी का लगा आई, नीतू ले रही थी मानविक नै। मखा मैं ले ल्यूँगी जब तू कर लिए, आज पहले मैं कर ल्यूँ हूँ। तो दोनों न्यू ए करया करां हम तो, जिसनै ले जाया करां गैल, घरां कुण राखै। अर कई बार नीतू एकली चली जाया करे, मैं राख ल्यूँ, भाई मन्नै टेम ना हो, मखा तू जाया। तो हम आपस में न्यू ए कर लिया करां, हाँ। अर खूब छोटा हा मंदर है, साफ सफाई कति कामल। अर उस मंदर में तो बिघन पाप, पां नी टिकै, न्यू भोळे नै के नुहा ले। के जोत पत्ती कर ले। मका बेबे, रोड पार इतणा बड्डा, इतनी दूर भी ना है, अर फेर भी रोड पार आले में भी चली जाया करो, आवैं हैं, फेर भी इंदिरा पार्क की आवैं, पांच चार लुगाई आवैं हैं। तो इब नीतू का नंबर आ गया था, मका इब तू कर ले पूजा पाठ। तो फिर सांझ के मैं लेगी थी फरूटी। नीतू न्यू बोली बरती है, तो दूध आलियां नै भी, दूध आली न्यू बोली मीठा पाणी प्याइए। तो मका मेरे में मीठे पाणी का टेटा ना होवै, तो मैं लेगी सारियां ताईं फरूटी, मका तम फरूटी पियो, के मीठे पाणी का करोगी। तो फिर सारियां ताईं ये बांटी मन्नै, मका अपणे मजे तै पीमती जाइयो। जो ना आ रही थी उनकी भी देई सारी दूध आलियां तै। मका ये फरूटी बढ़िया है, पाणी बणाऊंगी, सौ कोतेक हो ज्या पाणी बणाण में तै। फिर ये भी राजी हो जाएंगी। फिर या वीडियो है काल की, रोटी पो खा के, सी मार के हो के, अर फिर आराम तै आके सो गई थी। माँ बेटा गए सो। अर यो देख अंकित नै ल्या राख्या तोता, देखो के सुथरा तोता है। अर 2:30 बजे फिर मैं उठी, देखो कासण वासण धोऊंगी ना, मका पहले तो मैं सो के उठूं तो मेरा तो कालजा लिकड़्या रहा करे, मैं रोटी खाया करूं। ये धरे क्यूकर देख ल्यो कासण। मका पाछे धोऊंगी, पहले सोऊंगी। फिर 2:30 बजे उठी, फिर दूध पर तै मलाई तार के अर बूरा धरी। यो क्यूकर कट्या रोग? यो तो बेरा ए ना लाग्या। कैमरा चालू रह गया। बस इसे बावली हूँ, रोटी खाण मंडगी होंगी। बेरा ए ना। फेर धरया मन्नै माड़ी ही बूरा, अर मका इब पहल्या करूँगी पेट पूजा, फेर करूँगी काम दूजा। काम लागूंगी फेर खा के। चाय पीऊँ नहीं, चाय मका पीऊँगी डेयरी में। साइड दे कासण जो चा धो धा दिए, अर फेर करके सफाई, अर फेर मका इब चलूँगी अपणे डेयरी में। उड़ै भी चाह बणाणी, लाला बंदा चाह की बाट देखते पावेंगे, फेर धारा का लागेंगे। ओ, या भी छोटी वीडियो पड़गी। तो फेर मन्नै मका चाल, चालती चालती पेठा काट चालूं। फेर मन्नै काट्या पेठा, पेठे की सब्जी बणाऊंगी सांझ के। आऊंगी जब पट दे काम होया पावैगा, आम ते सब्जी छौंक द्यूंगी। फेर देखो, इब हो गए 3:30 बजे, इब अपणा चलूंगी बाहर लेके डोली अर दूध की। बस दो तीन गड़बड़ होगी आज। इब चलो, 3:30 हो गए हैं। देखो, 3:30, 2:30 तै 3:30 तक कई काम करे चुटमुट। फेर मका भाई चालूंगी अपणे, जाके डेयरी नै संभालूं, उड़ै भी काम, काम में काम, लुगाई नै तो काम में काम, अर फेर भी न्यू कहेंगे के काम करे सै। मका चलो भाई, के मना करते तो ठाली रह ल्यां। हाँ, न्यू कहेगा मानवी का दादा के काम करया करे, दूध दूध घाले है। मका अच्छा, दूध दूध घालूं हूँ। बोले और? मका अच्छा, एक दिन जो ना करूँ तो पाँख पाट जाएंगी थारी, छोड़ के देखूँ, फिर ना बोले कती। मका ना बोल के देखे न, काम ना करती बता। काम ना लुगाई करे तो क्यूकर घर बसे? काम जित करम, काम करणा चाहिए अपणा राजी होके। तो अपणा काम करया है अपणा, अर रोट खाए हैं। बिना काम तो भाई क्यूकर काम चाले, काम करणा पड़े है लुगाई नै, बाळक पालणे पड़े हैं। आदमी का के है, आदमी तो न्यू कही जाया करे। अर लुगाई सुणन की हो, आदमी कहण का हो है, कोई बात ना, चालेगी मका। फिर चाल पड़ी थी घाम पड़क कसूता, बेटी बाप नै तोड़ कर दिया। इब जेठ तो न्यूए लिकड़ गया था, अर इब साढ़ मका, साढ़ में काढ़ेगा रोग नै, चला दी लू, कसूती लू चालै, मन्नै तो मारया डाठा में भाई, फोड़ करेगा मुँह नै, थप्पड़ से लागे कती मुँह पै आके। पहुँच गई थी डेयरी में, अर फेर देखो कसूता घाम, आज ये कुर्सी छाया में धरणी भूल गए, माई टूट जाएंगी तावली। मन्नै लिया चाय का दूध, तो इतना दूध काढ़ रख्या था इन्नै, वो लाग रहे थे काढ़ण। क्यों सांझ के फिर सोता हो जाए, के दो दो तीन तीन भैंस्यां का दूध लिया करें काढ़। तो फिर यो दूध तीनवां का चाह का ले लिया, मैं कहा, "इब चाह बनाऊंगी, चलो चाय पीवांगे, दूध में पत्ती गेरूंगी।" आ जाओ तम भी, पियो गर्मा गर्म चाय, गर्मी नै गर्मी मार्या करै है। पतीला मूधा मार रख्या धो के बंदे नै। एक बंदा है, एक बहरा था, वो भी गया। ये दूसरा लगा गया, माड़ा है बेचारा, नया नया है, ढीला है। फिर मखा चलो चाल जाएगा काम, के करां, चलाणा पड़ेगा, कित जावां ना तै। फिर धर ली थी मन्नै चा, चीनी पत्ती गेरी थोड़ा सा, फिर गेरा करूँ थोड़ा सा पाणी, न्यू का न्यू दूध ना चढ़ाणा चाहिए आग पै, भैंस के थण पाट ज्यां। तो या उबलण लाग रही है चाय। अच्छी कत्ती कसूती बणा उबाल लिया करां, जो कत्ती गाढ़ी बण ज्या, बढ़िया लागै पका के। कच्ची चाह पीमते तो मेरा दुखण लाग ज्या सिर। या देख ले, खूब उबाल्या करूँ कम तै कम भी 15 मिनट। अर यो कबूतर दिखाऊँ थी, इस कुंडी सी में पाणी घाल दिया करूँ तैड़ के। तो या डोली पै ठुठी के धो रही, फिर ये जनावर पाणी पिए, जहाँ जेठ के महीने में। जेठ के या मन्नै तो 12 मासी सो पाणी घाल दिया करूँ। अर मखा पी ले बेचारे, ना तो इनके के घर सै बेचार्यां के, तेरे मेरे है इनके तो। फिर या देख लियो, कती रांध दी है चाय। अर इब घाल दूंगी, मैं तो ल्यूंगी आधा कप, बढ़िया चाह तो आधा ही कप में सबर आ ज्या। उनके फुल भर दिया करूँ, मैं लिया करूँ आधे आधे कप। यो एक कप न्यारा है, यो बंदे का है। तो फिर भीतर कसूती गर्मी थी, चला कै एसी। अर मखा सीली सीली बाल लेकर देख ले किसी सीली बाल लेण लाग रह्या है। अर इसका बिछाण का भी भेद दिया करै। अर क्यों कुत्ते नै तो लाग्या करै गर्मी घणी, सोण लाग रह्या बेचारा आराम तै। मखा भाई गर्मी घणी है, के करै, तोड़ हो रह्या कत्ती, कुत्त्यां नै गर्मी लाग्या करै बाद। मैं बोलूँ थी, जैक आइए बेटा, तो इसे लाड लडा करां हम इसके, यो भी बहुत कामल है, न्यू बोलते ही सा चिपटेगा। पर मैं चिपटण नहीं दिया करूँ, मेरे दूर रहिए, मैं तो दूर तै बोल ल्यूँ तेरे गैल। फिर अपणी मखा इब चाय पी ल्यां। हाँ, आ जाओ तम भी पी लो चाय गरम गरम, एसी की सीली बाल में। यो उड़ै डेयरी में भी लवा राख्या, कई साल हो गए, नहीं सद्दे थी, लवाणा पड़्या। फिर आ गई थी सांझ के घरां, सब्जी की कर दी थी तैयारी, मखा बणा ल्यूँ फटाफट। सांझ नै डेयरी में तै जाके फिर सब्जी की तैयारी कर दी थी, मखा बणा ज्यूं ल्यां, जाते ही सब्जी धरी। और काम मखा पाछै करूँगी, पाछै पोऊँगी रोटी राटी, पहले सब्जी, इतना दूध आला होगा, इतना सेठ देखी सब्जी बण जाए। देखा बनाण की जी मैं थी चूल्हे पै, फिर मखा भाई टेम लाग जाएगा और दूध आला आ जाएगा तो वार हो जाएगी। मखा चल आज तो फिर ये एक आम्बी काटी मन्नै, पेठे में जणू आम्बी पड़े आए करै। आज तो कसूता जी करै था, पेठे की सब्जी नै ले ली। अर पहले मेथी गेर के, मेथी का छौंक लगाया करै जणू इसमें, फिर थोड़ी प्याज भी गेर दी थी, मखा चाल। ओहो, एक वीडियो और, फोन एक और, कती बिजी हो रही हूँ। देखणी न्यू ए कहवैंगे चाले पाड़ रही है, एक फोन तो सदती है ना। अर फिर यू बेरा ना, तेल आज ठंडा रह गया, के बात, पीली सरसम का तेल ल्याया करां, कामल हो यो तेल यो। पर आज इसमें बड़ा टेम लाग गया था, 5-4 मिनट ना तो गेरते हो जाया करता, इब हो गया सुनहरा सुनहरा। इब पेठा गेर दिया है, मखा ले। आ जाया है यो किसे का बीच में, सुणना पड़ जाया है, फिर सारे कई काम हो जाया हैं। फिर यो चला दिया था, मखा इब इसनै ढक दूंगी। अर लहसुन मिर्च कूटी थी कुंडी में, ये कूट राखी। ये तो फिर दोबारा मन्नै आम्बी कूटी, पहले लहसुन मिर्च कूट्या था, कूट के गेर्या करां अदरक, लहसुन, हरी मिर्च। फिर टमाटर भूल गई थी, फिर मखा चल भूल गई तो दो टमाटर कस दूँ। फिर मन्नै इसमें कसे ये दो टमाटर, मखा इब इसमें कस कै सही पेस्ट बन जाएगा। जब ये गेरन लाग, गेरया मन्नै, मखा रंग भी आ जाएगा इसका सुथरा। अर फिर मखा इब ढक के हल्दी, नून, मिर्च सारी चीज गेर दी थी। मखा इब अपणे पोऊंगी रोटी चून ओसण के। साइड दे ही क्यों घणी बार लाग जाएगी। यो बण्या करै है थोड़ा टेम में, छान लिया था आटा मन्नै, नमक गेर कर मखा ल्याई तन्नै खड़ी ए खड़ी कर द्यूँ, ना तो बैठ के सुण्या करूँ नी। चाहे सोफा बैठूँ चाहे हूँ, फिर आज मखा ल्याई खड़ी तो सही। भे द्यूँ हूँ, के वार लागेगी, थोड़ा ए घणा तो पुआ कोन्या, तीन माँ बेटा हाँ, एक जैक सै। फेर या माड़ी ही मन्नै गेरी चीनी, नून चून ओसण दिया था। अर फेर या थोड़ी ही मन्नै चीनी गेरी, मखा आम्बी गेरी थी ना, तो मीठा अर वो हो जाएगा। फेर मखा तड़कै तो टेम नहीं था, कती राख भी नहीं काढ़ी, इब सांझ का आकर राख काढ़ी चूल्हे की। अर जब फेर मखा इब आग बाळ कर फेर फटाफट रोटी पोऊंगी। आग तो बाळ दी, गर्मी में तो आग हो है ना कती जवान, पट दे बळ ज्या है, माड़ा है उस तै, कागज तै आग बाळ द्यूँ, साइड दे ही आग बळ जाया करै है। इब आगे चमासा आवैगा, उसमें बूढ़ी होगी, जेठ के महीने में तो बळै है ना न्यू आग, कह बात का कहणे तै। रोटी पो दिया करूँ कती साइड साइड गैस पे, कोन्या स्वाद आवै। अर के मैं फेर खड़ी रहूँ, गोडे दुखैं, मखा के चूल्हा पे बैठ के पो द्यूँ मैं तो आराम तै। लिकड़ती बड़ती लुगाई घूमेंगी, आड़ै का देखेंगी। अर इब स्यामी बैठी हैं न्यून छह सात जणी, उनकै न्यू लाग रही है, देख गर्मी नहीं लागती लुगाई नै, चूल्हा बाळ लिया, आग बाळ लिया, आग पर रोटी पोवैगी। संदीप भी न्यू कहगा, तन्नै गर्मी नहीं लागती? मखा ना लागती, पर तम लगवा द्योगे। के गर्मी लागै थी? पहले भी लुगाई कितना काम करया करती चूल्हा आगै। ये नूणी घी फ्रिज में धर रख्या था, रहा है कती जम। रोटी चोपड़ चोपड़ के धर द्यूँगी इसमें। फेर रोटी पो ल्याई थी। फेर अंकित था मेरा बेटा, सांझ का आज छुट्टी थी। इसा बढ़िया काम कर दिया, सारे डोले डब्बे धो दिए मेरे बेटे नै। मखा ओ जी सा आ गया बेटा, बोले और ले आज कर द्यूँ हूँ माँ का काम, बहू राणी भी ना है। मखा ओहो, कसूती बात करै है, बात तो इसे चमोले छोड़्या करै मेरा बेटा, कती पेटा भर दिया। अर बहू न्यू कहेगी, दोनों माँ बेटा इसे हो तम तो, बातां पेटा भर द्यो सबका। मखा सही है, जो बातां तै तो पेटा भर द्यां हाँ। फेर रोटी घालण का तकाजा रह जा मन्नै अंकित के पापा का। तो इसनै डोली धो दी थी, मैं साइड दे रोटी घाल द्यूँगी अर फेर चल्या जागा। फेर कोई फिक्र ना रहै, 1 बजे आए पाछै दूध घालणा पड़ै, सब्जी रोटी उड़ै जाके खा लिया करै है डेयरी में यो। अर तो देखो सब्जी कती लटपट, ईब जाके गैस बंद करी है अंकित नै। एक माँ सब्जी तो कती कसूती खुशबू आवै है तेरी। खुशबू फेर म्हारी सांझ नै फेर गया उसनै खंदा के फेर मन्नै जोत बत्ती करी। घणी वार ना हुई थी, वो तो चांदणा ए था, 7:30 बजे दिन छपै है। तावळा ए चल्या गया था काल तै 7:20 पै। मखा ईब करूँगी आराम तै अपणी, धो के हाथ मुँह, अर नीतू कर दिया करती। मन्नै इस चीज तै कोई वो फिक्र नहीं था, सारा करे पाया करती, जोत बत्ती आप करया करती। अर फेर मखा ले भाई, या ड्यूटी मैं निभाऊंगी, आवैगी तनै, ना तो वा ए करया करै है। वा आए पाछै बेरा नी मन्नै के आळकस आ जा है। फेर इब मैं करूँगी, मखा ल्या भाई, मैं करूँगी। अपणे श्याम नै जोत बत्ती जरूर करणी चाहिए सबनै। जोत बत्ती करी अपणे, फेर तुलसी में भी दीवा लगाई। इब का छोटा बाळक सै, भूल जा हाथ दीवे। फेर मैं लगाणा लाग गई, मखा मैं ला दिया करूँगी। तुलसी में दीवा बहुत जरूरी हो है, अच्छा हो है, लगाणा चाहिए अपणे। फेर मन्नै बजाई, घंटी सी भी बजा दी थी। पहले मैं डेरिया में रहा करती, लुगाई न्यू कहती, "पूजा करी, पूजा करी।" मखा के पूजा करी? बस जोत लाई अर खड़े हो लिया करती मैं तो। मखा हमनै तो कोन्या टेम कती भी। करती करती रुक गई थी, काम आ ज्या हैं सौ। तो लुगाई न्यू कहा करती, "पूजा करी, पूजा करी।" मखा बेबे, क्यूकर पूजा करी तमनै? मैं तो जोत लाई अर अपणा कित्ते मिल था, भाज ले, भाज ले, भाज ले, भाज ले। खेतां का भी करते अर सारा ए काम, निरे काम हो जाए थे। फेर ये तुलसी में दीवा लगाऊं थी, बारणा आगे लगा राखी, पहले ऊपर लगा राखी थी, फेर ऊपर आली तो जाड्यां में गई सूख, ये भी आड़ै छाया रहवै है, शीशम का पेड़ है ना तळै, अर बारणा आगे उरला बारणा कती छाया रहवै है। फिर ज्यां तै उरां नै कई पेड़ से लगा राखे हैं। देखो चालेंगे तो, लवाए तो थे एक दिन, यो राम जी सा बरसै था जब। फिर देख लियो, ईब कर दिया पर जेठ का महीना, ईब आवैगा कसूता। मैं तो कह आए करती सारियां नै, मका पड़ेगा इब तो फेर ईब चला के कूलर, अर ईब खाऊंगी अपणा खाणा आराम तै। रोटी खाया करूँ कती गरम गरम, चला के कूलर अर आराम तै ठंडा हो जाएगा। अंकित नै भर दिया था पाणी पात। अर वीडियो देख्या करो, लाइक करया करो, शेयर करया करो। दूध घाल लिया, प्याज काट ली, सब्जी घाल ली, दो रोटी, बस दो ही रोटी खाया करूँ, घणिया ही खुराक मेरी सै नहीं। दो भतेरी, आ जाओ, खाणा खा ल्यो गर्मा गर्म शाम का। और इब सब नै राम राम, राधे राधे। अगली वीडियो में फेर मिलांगे। किसी लागेगी वीडियो, बस न्यू घसड़ पसड़ बणा राखी है, जिसी बणी उसी ठीक है, देख लियो। बाय।